राम राम मालिक। राम राम साहब। यो काई बोल रहे हो थांका मोबाइल में? अजी यो तो काई, फोन आयो जी म्हारे। कां सूं आया थे? मैं सरदारपुरा से। सरदारपुरा सूं? हाँ। गाना गाबा? हाँ। ई उम्र में गाना गाबा? नहीं, गाबा तो मैं तो ना आयो छो, आयो तो राजू छो। अच्छा। फिर ये कहे, "पापा जी, मैं गाना गाबा जा रहा हूँ, जो आप भी मेरे साथ चलो।" तो भाई राजू, ठीक से चल। इस हिसाब से मैं आ गया। अच्छा। हाँ। तो कस्या गाना गाओगा थे आज? मैं तो कृष्ण जी का ही बोल दूँ मैं। कृष्ण जी का है? हाँ, हाँ, दो चार ठुमरे ऐसे ही बोल देता हूँ। हैं? हाँ, हाँ। दो चार ठुमरे ऐसे ही बोल देते हो? हाँ, कोई ज्यादा शौक तो से कोनी। अरे, अरे सर, क्या बात है, क्या बात है, मजे ले रहे हो आप तो, हैं? हाँ, नहीं, नहीं, बोलना तो आपको ही पड़ेगा, वो क्यों बोलेंगे यार? वो तो पहले बोल चुके हैं। हाँ। बोलना तो आपको ही पड़ेगा सर। अच्छा। आवाज आ रही है मेरी? बिल्कुल ओके। रेडी आ रही, मीठी मीठी? हाँ, हाँ, सर। शक्कर गड़की, शक्कर घोल। हाँ, हाँ। है ना? हाँ। अच्छा, तो मालिक शौक कस्यान लाग्यो था, शौक गाबा को? शौक तो पहले तो कोनी छो, पण फेर है ना, जो मेरे साला जी भी शुरू से ही भजन बाणी करे था। अच्छा, ठुमक ठुमक पग धरो री कन्हैया, ठुमक ठुमक पग धरो री कन्हैया, अस्यान गाता गाता ही। हाँ, हाँ। हैं? हाँ। मिश्री को बाग लगा दे रे कन्हैया। मतलब आउट में चल गयो। हाँ, हाँ, हो जाओ, हो जाओ। सही है ना? हाँ। अस्यान गाता गाता थांके भी शौक लाग गयो। हाँ, हाँ, हाँ। हाँ। बाकी सुणता सुणता फेर भाई ठीक थोड़ा बहुत। मालिक आच्छा आच्छा ने फेल करेगा थे तो। न करा। हाँ, ध्यान पड़ियो मन तो। एक नंबर भजन गा रहे हैं। हाँ। एक नंबर भजन। नहीं, हाँ तो गाया है कठे, एक नंबर कठे गाया, गाया है कोई ना। हाँ। दो नंबर से चालू। अच्छा, थाने सुणा गया आगे? हाँ यार, हाँ, मने ध्यान कोई ना। तो गाओगा गाणो है? हाँ। गाणो ही गाओगा? नहीं, भजन। मालिक काई मजाक करो, कदी तो केवो गाणो गाऊंगा, कदी केवो भजन गाऊंगा। मैं तो जाणे मनराज दीवाना की नहीं गाऊंगा। नहीं, नहीं, पहली वही गाया था। अच्छा। ये पहली मजे ले लिया। अब वो तो साल बाद बंद हो गया बात। अच्छा, खुल गया धीरे धीरे। हाँ। पहली तो वही गाया है। हाँ। तो भाई, एक ऊपे काढेंगा ना अपना। तो देखा, कस्यान को गायो पहली जो बताओ देखा। पहली को मैं बताऊं क्या? हाँ, पहली वालो बताओ देखा था मैं, मतलब वो दिन, मतलब मानो बताओ भाई, कस्यान गाया था ना पहली। पहली मैं है ना, हाँ। यूं 20-22 साल के लगभग भी गाया जावे तुम्हें, है ना? हाँ, पण म्हाका बुआ जी ने मत छोड़ देजो, अने गार। नहीं। एक तो अटाका टे तो पति चार फूफा जी का बा यार, एक तो मतलब पुरानी बातां ने याद कर, पण बुआ जी ने छोड़ जा। हाँ, चलो ठीक है, पुराना वो बताओ, कस्यान का गाया पहली थाने? वो तो जो आपां मजीरा में गाबो करते पहले खुला। उचाटा। उचाटा। हाँ, गाओ मालिक। एक बार गार बताओ। बताने पड़ेगा। थोड़ो सो डेमो दे दो। ये रे धोगड़िया में तो रंग घोळो रे, और भला रे पावणा मन प्यारा लागे रे। हाँ, हाँ, हाँ। उचाटा या नहीं केवा कन? वो नहीं बोला जा पहले। हाँ, देखो, अस्यान ही गाओ। जो साकी तो अच्छी मैं बोल दे भी। हाँ, हाँ, बोल दियो, ते तो काई कोई ना, पुरानी बातां माने भी तो याद रहे आजकल का छोरा। अरे जे पर जाजो बालमा रे नीमो लाजो चार। ये क्या बात है? ओ नारंगी मत बोलजो रे कोई म्हारे लोड़ी बड़ी होशियार। ये? या तो जी साहब साकी मां के। अच्छा, पुराना जमाने की। हाँ। फेर खेजा में हाँ। सुदामा जी का जो वो है था ना, फंस जाता बाहर। हाँ, हाँ। अच्छा। और नीचे तो उतर्या वन पटेलण काई थारा बाप की मेड़ी, नीचे उतर्या वन पटेलण काई थारा बाप की मेड़ी। अरे सर, मजा आ गया, क्या बात है, क्या बात है। अच्छा, मतलब ये गाया था ना पहली? हाँ, सर, बहुत गाओ था पहले। पण अब समय के अनुसार भाई, अब आच्छा न लागे ये तो, मतलब वो, मतलब अलग चेंज कर ली शैली था ना। शर्म आवा लागी। शर्म आवा लागी। वो चीजा भी पकड़ ली। भाई साहब, ये गेट ने लगाजो पाछा, है ना, मांके दाजी का गाना सुणबा दो, मांके गेट ने लगाजो पाछा। हाँ, तो मालिक, अब तो मतलब थे भजन गाओगा, एक थोड़ो सो और सुणा दो, थोड़ो सो मालिक, मांकी कलेजा के ठंडाई के लिए। हाँ, बताओ। है ना, घणा एक उचाटा भी भरावा राजा। हाँ, अतरो सो एक और गा दो। एक फूफा जी वालो उचाटा भी भरावा। एक बार पछे मतलब बाद में पाछो मतलब वही गाजियो दे दो, आगे गाणो जी। और तो थारे तो रे डेगा पसी होवे तो भाजी जाओ मारे घर कांगे, थारे रे डेगा पसी होवे तो भाजी जाओ रे घर कांगे। ये यार, मजे आ गया, मजे आ गया। नाम बताओ सर आपका। मेरा नाम तो साहब सोजी राम गुर्जर है। सोजी राम जी गुर्जर। हाँ। और गांव का नाम क्या बताया था? गांव से सरदारपुरा। सरदारपुरा। आवां के पास। बेस, बिल्कुल, बिल्कुल मालिक, थाका तो फैन हो गया मैं आज। थे तो पुराना गाना का सुपरस्टार हीरो हो। हाँ। हैं? आंखें मारो आप। हाँ, ये बात है। सावण बरस रे याद सतावे डोकरा बुढ़ापा में भी। ओ सावण बरस रे याद सतावे डोकरा बुढ़ापा में भी। ये। हाँ। हाँ, तो मारे बुआजी ने मत छोड़जो। भगवान के बता दो। है ना? हाँ, सर। हाँ, एक तो पाछा भाई उचाटा का बला, यार मांगा बुआजी उठी मतलब लड़ता है नहीं जा। नहीं, आप जाओ। हाँ, भाई, यो गाना गाबा मने तो छोड़। नहीं, नहीं, नहीं। है ना? हाँ, तो मालिक, अब आज गाओगा जो सुनाओ, मजो आ गयो आज। आज गाओगा जो। हाँ। हाँ। पाणी पावांगा। हाँ, पहली साकी। तन सीरो मन लापसी जी नैणा की की धार। दोनी हाथां से जमाऊं कोई जीमो मारा श्याम। आयो। और मन राम सूं मलाजो जी, बन का सोरठिया भगवान सूं मलाजो रे, बन का सोरठिया। ये क्या बात है, मजे आ गए, आज तो फैन हो गया मैं तो थारा। ये बताओ, पहले बताओ। ये, ले। ये। दाड़ तो दागदार बागा सूं मंगाऊं। अरे ओ! दाड़ तो दागदार बागा सूं मंगाऊं। उन चुग चुग रीझे रे बन का सोरठिया। अब बजाओ ताली मायने, मायने की हम नहीं बजा पकड़ांगा, ठीक है ना? क्योंकि मायने की आवाज में, आवाज में चेंज हो जाओ आप, है ना? अरे मने राम सूं मिला दे रे, बन का सोवटिया, भगवान सूं मिला दे रे, बन का सोवटिया। ये क्या बात है राजू जी, छा गए यार आप तो। ले। ताल्यूं रे दाख थारे बागा सूं मंगा दूं, ताल्यूं रे दाख थारे बागा सूं मंगा दूं। अरे वाने चुग चुग रीझे रे बन का सोवटिया, अरे वाने चुग चुग रीझे रे बन का सोवटिया। ये क्या बात है? ये हमारा दादी आप तो मजे में डाले। हाँ? नाचो, नाचो। ए, नाचो नी नाचो, प्यारे हो, तुम नाचो, ये। तो थाके पिंजरो बना दूं। अरे ओम चुग चुग रीझे रे बन का सोरठिया, ओम चुग चुग रीझे रे बन का सोरठिया। सोना को रे थारे पिंजरो बना दूं, सोना को रे थारे पिंजरो बना दूं। वाह भाई राजू जी। अरे चुग चुग रीझे रे बन का सोवट, अरे वाम चुग चुग रीझे रे बन का सोवटिया। डीजे आला, रोके ही मत। ये। नाचो, नाचो, सरदार परा की गूंज रिया हो, नाचो। ये बरसाना की गूंज रिया हो, देखो मजा, दाजी का गाना में नाचती रहो, मजा आ गया। गीता जी का तने पाठ पढ़ाऊं। चलो। हाँ, गीता जी का तने पाठ पढ़ाऊं। और तू तो वेदां में रीझे रे बन का सोरठिया, भगवान में लाजो रे बन का सोरठिया। क्या बात है भाई। बाबा राजू जी, चाल दियो। हाँ। हाँ, गीता जी का तने पाठ पढ़ा दूं। अरे गीता जी का तने पाठ पढ़ा दूं। अरे तू तो वेदां में रीझे रे बन का सोवट, यारे मन राम सूं मिला जे रे बन का सोवटिया। उड़वा दे फटकारो। की थारे माला बना दूं। अरे इने फेर तोरीजे रे बन का सोरठ, अरे इने फेर तोरीजे रे बन का सोवटिया। ये होती है गुज्जर की शान है। कैमरा में बैटरी ले मारे बड़ी दी गई है। मीरा बाई थासूं अरज करे जे। ओ मीरा बाई थासूं अरज करे जे। अरे तू तो राम जी ने रटजे रे बन का सोवट, अरे तू तो राम जी ने रटजे रे बन का सोवटिया। मन राम सूं मिला दे रे बन का सोवट, अरे भगवान सूं मिला दे रे बन का सोवटिया। जय हो। सोवटिया रे, सोवटिया रे, सोवटिया रे, भगवान सूं मिला दे रे बन का सोवटिया। ये, क्या बात है फूफा जी, डेमो दे दो। बोलो श्री कृष्ण भगवान की जय हो। बस, हो गयो? अरे यार मालिक, म्हाको तो मन ही नी भरियो थांका गाणा हूँ। हैं? मौज कर दी। मौज कर दी भगवान, थाने तो लगाया राखो हाल। अच्छा? हाँ। अच्छा सर। काय बात है यार, हैं? मौज कर दी, मौज। हाँ सा, भगवान करी मौज तो मैं तो। मौजे मौजी होगी गाणो गाता गाता तो, गुज्जर की शान है। जो अभी ज्यादा नहीं। यानी एक बार काली और करा लो बेनो जो काली सोम। नहीं, अभी तक तो काली कराई कोनी मैं। न कराई के? हाँ, हाँ। हाँ, तो काली और करा लीजिए, अरे धोळा नहाणा चावे हाल। हाँ। कहा के गाना गाऊंगा आपां 1 लाख सूं ऊपर। हाँ। कतरा? हाँ। कतरा? 1-1.5 लाख का था ना। ओ, मतलब, ई गाना ने सुण रे, थाका 50 ऑर्डर तो यूं ही आओगा, दाजी जख्मी खाट नहीं, ऑर्डर तो पहले भी आवता, पर मैं जावे कोनी ना। हाँ, तो मतलब यूं मान लो थे। हाँ। कि भाई थाके 50 ऑर्डर आओगा। हाँ, हाँ। और वो फोन करेगा, वो कहेगा जख्मी खाट देगा कि दाजी जख्मी खाटो तो भाई मैं भी थाने पीसा दां। सही बात। और एक गाना का थाने 2500 सूं ज्यादा नहीं लेना। नहीं, लेना ही कोनी ना अपन। है ना? है ना? देखो, सवे खाए में आपने। देखो, ऑर्डर में एक गाना का 2500 सूं ज्यादा नहीं लेना। और 2500 में थाने गाणो खाट जाणो आको जख्मी उचाटा को। हाँ, उचाटा को, सही। हाँ, और बुआ जी ने कह दीजियो, भाई खाई ने अटके, देखो गाणो गाबा में काई अटके। ज्यादा खराब गाना न गावा, पण उचाटा का तो गाबा दो। नहीं, उचाटा का राजा राम जी का स्टूडियो ऊपर रूम बना देता। खराब न गावा भाई ज्यादा, है ना? हाँ। बढ़िया मालिक, थांको शानदार प्रोग्राम। बढ़िया। और दोस्तों, थोड़ी बहुत हंसी मजाक के साथ में, है ना? हाँ। दाजी का गाना बहुत मस्त है। दाजी इसलिए बोल रहे हैं क्योंकि बुजुर्गी है ये, पर वो कहते हैं ना कि पुरानी यादें ताजा हो जाती है। हाँ। तो जिस टाइम पे ये जवान थे, उस टाइम पे हम बच्चे थे छोटे छोटे। तो ऐसे गाने हमने भी सुने हैं। तो अच्छा लगा, हाँ। है ना? हाँ, हाँ। और इनको लाइक, फॉलो और थांका चैनल को नाम बताओ। यो आपणे एक ही है बस राजू के पास। एक ही है ना? हाँ। थांका मोबाइल नंबर? मोबाइल नंबर है ये 9929117244। अच्छा। हाँ। ठीक है। पूरा नोयाल? हाँ, 9929117244। हो गया मालिक, हो गया मालिक। भाई लाओ, यही नंबर ये दाजी का परेशान करवा के लिए, है ना? Any time. है ना? हाँ। कदी भी आधी रात का भी फोन करजो, थांको गाणो कंप्लीट मिली ना। और न मिले तो म्हारी गारंटी है। थांकी तो गारंटी। है ना? और यांका गाना आओगा, हाँ। दाजी का गाना आओगा गुज्जर गोल्डन म्यूजिक, जो कि राजू जी का चैनल है, हाँ। उसी में इनके गाने आएंगे दोस्तों। हाँ। तो बस यहीं पे हैप्पी दीपावली करते हुए जय बोलो रामाधणी की। जय।